भौजी छठ माई के ये भौजी छठ माई के करू पूजन मैया बदिया ललन भौजी छठ माई के करू पूजन मैया बदिया ललन घर में भैर जाते अनधन सोनमा मैया बदिया डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कठरा दी टोल। भौजी छान लिया ठकुआ बना लिया कसार हम तो आइन दे मार्केट से फल हार पूरा भजेत या पूरा भजेत सोचल सपन मैया बदिया ललन भौजी छठ माई के करू पूजन मैया बदिया ललन घर में भैर जाते अनधन सोनमा मैया बदिया ललन डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कठरा दी टोल। ये भौजी दौरा सजा के चलो गंगा जी के घाट अर्घ देवे भौजी उठाई के हाथ सनु गाब देते नवल गाब देते माई के भजन मैया बदिया ललन भौजी छठ माई के ये भौजी छठ माई के करू पूजन मैया बदिया ललन भौजी छठ माई के ये भौजी छठ माई के